मेरा आज दी रात आई अल्लाह ताला ने जबरील अमीन नू हुक्म दिता कि जबरील जा मेरे महबूब नू मेरा सलाम दे ते नाले मेरा पैगाम दे कि अल्लाह ताला तेरी दीद दा मुश्ताक है, अल्लाह ताला तेरी दीद दा सोणिया मुश्ताक है, ते जन्नत दे विच हूरां ने सारियां जिहड़ी जन्नत दी ਹੋਰਾਂ ਦੀ ਸਰਦਾਰ ਹੋ ਰਹੇ ਨਾ ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਹੋਰਾਂ ਨੂੰ ਇਕੱਠੀਆਂ ਕਰਕੇ ਜਕਾਰੀ ਸਾਹਿਬ ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਸ਼ਾਇਰ ਨੇ ਨਕਸ਼ਾ ਕੀ ਖਿੱਚਿਆ ਹੈ ਸਮਾਜ ਫਰਮਾਓ ਬੀਤਾ ਰਲ ਮਿਲ।
बख्श के।